स्वस्ति न चारु अरिष्टनेभिः स्वस्ति नो बृहद्भवेर्दधातु ॐ श्रीमन्महाधीपतये नमः देवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः सर्वदेवताभ्यो नमः वाणिज्यप्रभाभ्यां नमः सवितुर्गदाभ्यां नमः मातृपितृभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सर्वेभ्यो संतेभ्यो नमः एतत् सर्वप्रधान देवता निर्विघ्नं वस्तु पुण्यः पुण्यः दीर्घमायुरस्तु शुभं भवतु जमनात्मा ओम मंडप मध्ये वर कन्या परणे त्यारे पेलू मंगल वर्तायु ओम शुभोदम से लग्नम आरोग्यम निर्विघ्नेन शुभम भवतु। ચાલો ભાઈ બીજો મંગળ वर कन्या ભલે છે।